नाज़रीन, कोई 4 महीने हो चले हैं हम यही गुफ्तगू सुन रहे हैं। मुसलसल ऐसी ही बातें हमें सुनाई दे रही हैं अपने लीडरान की जानिब से, जो पहले भले ऑपोजिशन में थे, बाद में हुकूमत वाले ऑपोजिशन में चले गए, लेकिन बातें कमोबेश वही हैं जो सुनाई दे रही हैं। 4 महीने हो चले हैं, मुल्क का किसी को ख्याल नहीं है। 4 महीने हो चले हैं, आवाम का कोई नहीं सोच रहा, पाकिस्तानी मईशत का कोई नहीं सोच रहा, और सिर्फ सियासत को हम देख रहे हैं। ऐसा दिखाई दे रहा है कि अनरेस्ट और बेचैनी की इस फिजा का जैसे कोई ना तो इख्तिताम है और ना ही कोई हल है। आप इसी से अंदाज़ा लगा लीजिए कि पिछले 3-4 महीने में 3 लॉन्ग मार्चेस हो चुके हैं। मतलब लॉन्ग मार्च को भी हम लोगों ने जैसे एक मजाक ही बना लिया है। PMLN ने भी लॉन्ग मार्च किया, पीपल्स पार्टी ने भी लॉन्ग मार्च किया, और अब PTI भी लॉन्ग मार्च का आज ऐलान कर चुकी है। 25 तारीख डिसाइड की है इमरान खान साहब ने इस लॉन्ग मार्च के लिए, और उनका ये कहना है कि तमाम लोग वहाँ पर पहुँचे इस्लामाबाद में। वो खुद खैबर पख्तूनख्वा से एक काफ़िले की क़यादत करते हुए वहाँ पर उन्हें ज्वाइन करेंगे, श्रीनगर हाईवे पर, कश्मीर हाईवे पर। और उनका ये कहना है कि जनाब वहाँ उस वक्त तक बैठेंगे जब तक कि उनका मुतालबा मान नहीं लिया जाता। मुतालबा उनका क्या है कि इलेक्शन की डेट अनाउंस की जाए, असेंबलीज डिसॉल्व की जाए। क्या हुकूमत ये मुतालबा मानने के लिए इस वक्त तैयार है? हुकूमत जो कि अगरचे अपने ही मसाइल में बहुत ज़्यादा परेशान भी है, उसके लिए भी हुकूमत करना और बाकी मामलात को देखना इतना आसान नहीं है। पहले ही कोई कंफर्टेबल पोजीशन में नहीं है, उसके लिए एक और ये मसला, एक और ये चैलेंज अब जब इस्लामाबाद आके बैठ जाएगा तो फिर उसके लिए कितना आसान होगा इस मामले पर गौर करना, इसको मानना भी और इसको रिजेक्ट करना भी। दोनों सूरतों में ये एक चैलेंज होगा। इदारे इस सूरत हाल में कहाँ खड़े होंगे, ये वो बहुत बुनियादी सवालात हैं जो इस वक्त हर एक के जहन में हैं कि अब होगा क्या। तो आज हम भी इसी हवाले से गुफ्तगू करेंगे कि आखिर क्या होने जा रहा है आने वाले दिनों में मुल्क में। आप सबको मैं खुशामदीद कहती हूँ। पहले चलेंगे इमरान साहब की तरफ। इमरान साहब, फाइनल राउंड इसको अब हम समझ लें, क्योंकि हम पिछले कई जो वाक़यात हो रहे थे उसमें ये सोच रहे थे कि अब शायद फाइनल राउंड है, अब शायद फाइनल राउंड है, लेकिन 4 महीने में फाइनल राउंड आ ही नहीं रहा है। एक कोई ऐसा प्रॉपर निज़ाम हुकूमत नहीं हम देख रहे कि जो आराम से सुकून से चल रहा हो। ये लॉन्ग मार्च होता नज़र आ रहा है आपको? पहले तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें जी, ये लॉन्ग मार्च तो होता दिखाई दे रहा है और ज़रूर रहा है। उसकी बुनियादी वजह ये है कि इमरान खान साहब ने जलसों का जो एक सिलसिला शुरू किया था, तो शुरू ही इसीलिए किया था समीना कि वो लॉन्ग मार्च के लिए एक टेम्पो बनाना चाहते थे, वो एक प्रेशर क्रिएट करना चाहते थे, हुकूमत पर दबाव बढ़ाना चाहते थे। और जितने बड़े बड़े जलसे उन्होंने किए उससे वो कहीं और भी पैगाम देना चाहते थे कि अवाम हमारे साथ हैं, बल्कि मेरे साथ शायद पहले से ज़्यादा अवाम हैं, इसलिए आप भी मेरी तरफ तवज्जो करें। लेकिन उन्होंने उस तरफ शायद उस तरह से तवज्जो नहीं की, जिसके बाद उन्होंने सोचा कि अब मुझे लॉन्ग मार्च करना ही होगा। आपको याद होगा कि उन्होंने पहले ये ऐलान किया था कि मुल्तान जलसे में वो ऐलान करेंगे लॉन्ग मार्च का, लेकिन फिर उन्हें शायद ये पैगाम दिया गया कि नहीं, आप फिक्र ना करें, अब शायद आपके लॉन्ग मार्च से पहले ही इलेक्शन का ऐलान हो जाए, लिहाजा उन्होंने उसको मौखर कर दिया। उन्होंने कहा कि पेशावर में कोर कमेटी का इजलास होगा और उसके बाद ऐलान किया जाएगा। तो आज अगर आप ये देखें कि थोड़ा सा उनके रवैये में कोई आपको लचक भी नज़र आएगी, क्योंकि उन्होंने ये कहा है, आज ये नहीं कहा कि फौरी तौर पे इलेक्शन करवाएं, बल्कि आज उन्होंने ये कहा कि फौरी तौर पे असम्बलियाँ तोड़ दें और इलेक्शन की डेट दे दें। यानी कि थोड़ा सा उनमें भी आपको जो है ना लचक या कह सकते हैं कि दबाव में कमी नजर आई है। सब वो तो इन एनी केस जाहिर है इंटरिम सेटअप तो आना ही था। ये तो नहीं हो सकता कि एक हफ्ते के अंदर इलेक्शन हो जाए। नहीं, लेकिन इसमें उस हवाले से ये भी कहा इंटरिम सेटअप तो आएगा। नहीं, उस इंटरिम सेटअप आमतौर पे तो 3 महीने में हो जाता है ना, लेकिन जब इलेक्शन कमीशन ने भी कहा कि हम नवंबर तक मुकम्मल तैयारी होगी, तो वो सियासी नाकदीन का या सियासी तज्जियों का ये कहना है कि शायद इमरान खान भी ज़हनी तौर पे अब इस बात पे तैयार हैं कि ये डेट दे दें, भले नवंबर की दें, लेकिन इन असेंबलियों को डिसॉल्व कर दें। जी, क्योंकि वो ये गवर्नमेंट कबूल करने के लिए तैयार नहीं है। ऐसे ही है, वो ये हुकूमत कबूल करने को तैयार नहीं है। वो ये चाहते हैं कि हुकूमत ये चली जाए, असेंबलियाँ ये टूट जाएं और उससे अगले इलेक्शन का लॉन्ग मार्च तो इन एनी केस आपको होता नजर आ रहा है। मैं जब दूसरे राउंड में आपके पास आऊंगी तो ये पूछूंगी कि क्या होगी हुकूमत की स्ट्रेटजी, लेकिन पहले हिलाली साहब का कमेंट। हिलाली साहब, आपको भी ऐसा लगता है कि इमरान खान साहब के मौक़िफ़ में कोई नरमी है और लॉन्ग मार्च जो करने का उन्होंने फैसला किया है,
اس وجہ سے کیا ہے کہ جو ادھر ادھر سے کوئی انہیں انتظار تھا اب وہ مایوس ہو گئے, کوئی اشارہ کوئی بات چیت نہیں ہوئی ہے؟ دیکھیے یہ جو عمران خان کا جس طریقے سے اس نے دوسرے پارٹیز اور اداروں کو مجبور کیا ہے الیکشن پہ, میرے خیال میں اس کا کوئی مثال نہیں ہے ہمارے تاریخ میں. ہمارے تاریخ میں 5 سال ہوتے ہیں یا ماشاء اللہ لگ جاتا ہے اور پھر الیکشنز ہوتے ہیں. اس وقت انہوں نے خود سنگل ہینڈڈلی عوام کی, بعد میں عوام کا سپورٹ, پہلے وہ خود آگے بڑھے, پیچھے کوئی نہیں تھا, پھر آہستہ آہستہ عوام نے کیچ اپ کرنے کی کوشش کی. تو یہ جو اگلا الیکشن ہوگا سمینا, یہ ایک ریولوشنری انقلابی میسج لائے گا. اچھا, یہ ایک انقلابی میسج ڈیمانڈ لائے گا, جو ڈیمانڈ کرے گا انقلابی چینجز, نہ صرف پولیٹیکل پارٹیز میں, نہ صرف کہ یہ ملک چلاتے ہیں آپ کیسے ہیں, مگر عوام میں بھی. اس لیے یہ عوام کا اصلی پیغام اگر فری اینڈ فیئر ہو, وہ ان کا اصلی پیغام ہوگا. تو میرے خیال میں اس سے زیادہ اہم الیکشن ہمارے ملک میں اب تک نہیں ہوئے ہوں گے. بس شرط ایک ہے کہ اس میں دھاندلی نہ ہو, اور عوام کو جب ووٹ کاسٹ کرتے ہیں ان لوگوں سے گنتی کریں کہ وہ بھی ایماندار ہوں. بس ایک شرط ہے اس کا. اس کے بعد آپ دیکھیں کیا میسج ہوگا. اٹ ول بی اے ریولوشنری میسج, اور میرے خیال میں انکریڈیبل چینجز پاکستان میں لازمی آنے پڑیں گے. لیکن ہلالی صاحب اس پہ ایک پھر یہ بھی تو سوال ہے نا, شفاف انتخابات کی وہ ڈیمانڈ تو کر رہے ہیں, لیکن پھر شفاف انتخاب کسے وہ مانیں گے, جس میں وہ جیتیں یا پھر وہ جو ان کے مرضی کے اصلاحات کے ساتھ ہو؟ کیونکہ یہاں پر تو صورتحال یہ نا کہ الیکشن ریفارمز پر بات ہی نہیں ہو رہی ہے, نہ دونوں اپوزیشن اور گورنمنٹ بیٹھ رہے ہیں اس پر بات کرنے کے لیے. بالکل صحیح, گڈ کویسچن. اس کا جواب سمپل ہے کہ اگر وہ اس قسم کے چینجز نہیں آنے دیں گے تو پھر ان پہ رسپانسبلٹی ہے کہ بغیر ای وی ایم, بغیر فالس ووٹنگ, اور وہ جو دوسرے 20,000 ووٹ ہر کنسٹیچوئنسی میں رکھے ہوئے ہیں اسی سچویشن کے لیے کہ جو مرضی آئے ان جس کو مرضی وہ ووٹ دے کے آپ پورا تک, اگر وہ سب نہیں ہوا تو پھر یہ ایک میسج ہوگا, یا تو آپ چینجز لائیں, مشین سے کروائیں, فالس ووٹنگ کو ختم کریں, باہر کے جو لوگ ہیں جن کا حق ہے ووٹ لینے کا ان کو دیں, مگر اگر وہ نہیں دیتے ہیں تو کم سے کم جیسے بھی آپ ملک کے اندر کرا رہے ہیں اس کو تو فیئر رکھیں. یہ نہیں ہے کہ جیسے ہوتا تھا افطاری کے وقت بیلٹ باکسز بدل جاتے تھے اور کبھی بھی ہمیشہ ہی ہم نے دیکھا ہے کہ ہوتا ہے. لیکن عمران صاحب اس کی گارنٹی پھر کون دے گا؟ ابھی لگ تو نہیں رہا ہے کہ ای وی ایمز کے اوپر ہو سکیں ارلی الیکشنز اگر ہونے جا رہے ہیں تو پھر اس کی گارنٹی کون دے گا کہ یہ الیکشن شفاف ہوئے یا نہیں؟ اور اداروں کا اس میں پھر کردار کیا ہوگا؟ وہ تو پہلے ہی اب بچتے پھر رہے ہیں, دونوں طرف سے ہی ان پہ الزامات لگتے ہیں. سمینا 2-3 بڑی چیزیں اہم ہیں. ہلالی صاحب نے جو گفتگو کی اس ناظر میں بھی اور آپ کے سوال میں بھی, دیکھیں پہلی بات تو یہ کہ پارلیمنٹ سے عمران خان خود باہر گئے ہیں. اب اگر اصلاحات ہوتی ہیں تو اس سارے عمل میں انہوں نے اپنے آپ کو باہر کیا, کسی نے تو ان کو باہر نہیں کیا. لہٰذا اگر حکومت اور اتحادی جماعتیں اس حوالے سے کوئی انتخابی اصلاحات کرتی ہیں تو پھر وہ یہی کہیں گے کہ میں نہ مانو والی بات کہ جی ہم تو ان اصلاحات کو ہی نہیں مانتے. تو اگر وہ ان اصلاحات کو ہی نہیں مانیں گے تو پھر اس الیکشن رزلٹ کو کیسے مانیں گے؟